अरे का गरम ही अजीत बबुआ कहता रहे कि चैन खुले है छूट गई दूल्हा ये कब के बात है जानता नहीं कब के अजीत के भैया के ब्याह रहे। अच्छा आज जाने की जयमाल सिस्टम व्यवस्था बड़की मंच बना रहे जयमाल के इतने बड़का अजीत तो घरी अभी पामे में नहीं रहे बड़ सुंदर लगा सो घरी। सुनो तरन अब जाने की हमारा से कहले के मेहनता भैया जयमाल हुई भौजी माला डाली अब भैयो माला डाली एक और भैया जाने की सर्वजीत हलचल उनको हलचल टाइटिल हो ये लो शांत रहबे ना करे जहां रहिए तहां हलचल करते रहिए जहां रहले हलचल करते रहले एकदम झाल लेके अरे भीमवा बजावती है झाल नु अरे राम हो राम सबे ऐसे ऐसे बजावेला आ ऊ कहां रियाज कइले बिया। धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद रंजीत तरह में बदलाव आइल बा कुछ बहुत रियाज रहबे कइले अब जाने की अजीत कहले बे त भैया अगवे बैठो चुनू बाबा बेंजू वाला बानी बहुत अच्छा आदमी है पैसा लगे रही तो केहू के ना नहीं खन कह सकत जब पैसा बगलिए खनिया जाला तब कहले के रहे दम लगे नहीं के पैसा। अब जाने की एक और भैया तो माला डाल दले दारू पी ले 4 पैक जमाले के बेरा आ एक और भौजी अजीत के मालवा लेके दुल्हा का और कोइले बढ़िया है ने मुंह कोइले बढ़िया सारी लोग आश्चर्यचकित हो गई गिरी दुल्हन के दुल्हा पसंद नहीं खन माला कहने की जन्नी साउंडल भैया उ तो बाद में चुनू बाबा के धन्यवाद कहल जाई चुनू बाबा वीडियो कैमरा में धल रहले जानता नहीं का भई रहे इनका भैया के ने दुल्हा के चैन खुले छूट गए रहे महाराज जी व बोहरी आ गए और फिर मैं पड़ल बड़ी एक और भौजाई की माई रे माई माला भाई एगो आ गाला लौकता दूगो केकरा के सम्मान दी केकरा के अपमान करी आ काम दोनों जना से परे वाला बा गर्दन में डाल देली कहली कि अपमान ना करम बड़की माला रहे अतान के कहली कि रोगो गर्दनिया लगा ली में कोनो बात जनी तनी प्यार मोहब्बत में चले के मर्यादा से बहरी नहीं जाए को जी तेरे पर ध्यान रखो विशेष अब तो लव है प्यार वाला नु बा टाइम बहुत हो गइल बा हम जानता नहीं लो प्यार के बेरा हो गइल बा आई है अपन गाना सुन के हृदय में विचार के जितना लोग कुंवर भाई बा अपन गलती केहू और के दंड दे करो रात भर शिकायत ना करो भाव बहुत सुंदर और सिटी मरवाओ मन करे हूं मरवाओ दम भर हम रोके जाए तो कहिए तहार माइक तू अपन जितना मरवाओ के बा मरवाओ कोनो बात नहीं है बाकी बचा के मरोई हो कोनो जादू जी मत भेटास ना तो अहिर मार दी गहिर हो जाई बक्सवे फट जाई कैसे लिखल बाकी छतरी के 6 बुद्धि कवि कहले छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे अहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झारे।